सुन, एकर मजा बताहूँ। अभी मजा आएगा ना। ए शेष, बाहर निकल। का हो गे बे? काबर काय काय करत हे? ते ह ना, अपन बाई ल संभाल के रख। त का एला बांध के रखों? हव। अच्छा, ये बता, मैं तोर का बिगाड़ करे हों या तोर बाई के का बिगाड़ करे हों? तब मोला बता ते ह, मोला काबर गारी देथे? काबर गारी दूं? इकर मन के तो मैं सम्मान करथों। वाह रे सम्मान वाली, रात दिन मंझनिया बेरा में रोज करिया कुकुर, करिया राजू कहिके मोला खा के हगथस, खा के मूतथस। मैं खाओं चाहे हागों कि मूतों, तुमन ला का करना है यार? अब समझ, पूरा बात आ गे। अरे, ओसन बात नहीं है बड़े। हाँ, कैसन बात है? अरे भाई, ये घोरा मत जी। कैसे जी? अरे, हमर घर एक झन कुकुर है ना। हाँ। ना वो? हाँ। ते ह करिया है। हाँ। ओकर नाम ला राजू धर दे हन। ओकर नाम ला बदल यार, ओकर कारण मैं ह साले हलाकान हो गे हूँ, ओकर नाम ला बदल ते ह। कैसे कैसे लोग रहते हैं यार।